ज्याझ्वः नं तयादीत्यंगु दु। थप जानकारी ला थौंया पाहांबाजुपाखें झीसं कायेगु जुइ। दकलय् न्हापां नेवाः हाइकु ख्यःया बूदिंया लसताय् वय्कःपिन्त आपालं आपाः भिन्तुना देछासें छपु म्ये छिकपिनिगु निंतिं थ्वय्केयाले पलखं उगु हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजु नाप थौंया ज्याझ्वलय् झीसं खँल्हाबल्हा ब्याकेगु जुइ। म्ये पूर्ण वैद्यजुया च्वसाय् खः। कविवर पूर्ण वैद्यजुया च्वसाय् वय्कःया कवितायात म्ये दय्कादीम्ह भाजु योगेश वैद्यजु, सुरेन्द्र श्रेष्ठजुया सलय् थुगु म्ये थ्वय्काच्वना योगेश वैद्यजुया संगीतय्। थौंकन्हय् जितः शून्य त्वपुया च्वंगु दु। थौंकन्हय् जितः शून्य त्वपुया च्वंगु दु। थौंकन्हय्। सःताया नं मचाइगु, रंग खना नं मखं थें पुइसे च्वना वनीगु। सःताया नं मचाइगु, रंग खना नं मखं थें पुइसे च्वना वनीगु। थौंकन्हय् जितः शून्य त्वपुया च्वंगु दु। न्ह्यासां नं मन्ह्याः थें, न्ह्याथाय् नं न्ह्यागुलिं नं बेरंग बेसुर। न्ह्यासां नं मन्ह्याः थें, न्ह्याथाय् नं न्ह्यागुलिं नं बेरंग बेसुर। थौं कन्हय् जितः सुन्ने त्वपुया च्वंगु दु थौंकन्हय्। छु जूगु निभालय् नं खिउँ भुनाच्वं थें मृत्युं त्यला थें। छु जूगु निभालय् नं खिउँ भुनाच्वं थें मृत्युं त्यला थें। थौंकन्हय् जितः सुन्ने त्वपुया च्वंगु दु थौंकन्हय्। ज्यू, न्यंमि भाजु मय्जुपिं, झीसं थ्व कविवर पूर्ण वैद्यजुया च्वसां पिज्वःगु म्ये न्यंकुसें छिकपिन्त लसकुस यानागु जुल थौंया ज्याझ्वलय्। अले थौं पाहांपिं नं थन झायादी धुंकल। थौं फेसबुक लाइभ, भिडियो लाइभया ज्या च्वंगु दु। उकिं छिकपिन्सं थ्व चाय्कादिसँ, अवश्य पाहांपिन्त नं खंकादी फु, स्वयादी फु। अले थौं नेवाः हाइकु ख्यःया 4 दँ फुनाः 5 दँ नं चाहिँ या बुदिं खः, 5 दँ क्यंगु। थौंया बुदिं खः, तर ज्याझ्वः जक शनिबार लाःवंगु जुल। शनिबार सकसितं नं पाय्छि जुइगु जुयाः उबलय् वय्कःपिन्सं ज्याझ्वः तयादीत्यंगु खः। आः ताःहाकः यक्व हे मच्वंसे थन झायादीपिं झी पाहांपिन्त लसकुस यायेपाखे वने। हजुर, झी पाहांपिं चाहिँ सुरेश प्रधानजु, वय्कः नेवाः हाइकु ख्यःया नायः जुयादी, अथे झी तुयुपुं हे धायेगु जुइ छितः। वय्कःया साहित्यिक नां खः। वय्कः चाहिँ कजि न्वकू। न्वकू जुयादी। निम्हय्सित नं थन ज्याझ्वलय् दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। हजुर। अले दकलय् न्हापां ला थ्व नेवाः हाइकु ख्यः हला न्ह्याका वयाच्वनादीगु छन्हु निन्हु धाधां छगू हिसाबं ला झी थ्व कोरोनाया इलय् सदुपयोग, ईया सदुपयोग यायेगु कथं थ्व फेसबुकय् पाखें छिकपिन्सं चित्रत तयाः मखु ला हाइकु च्वकेगु ज्या सुरु जूगु खः। हला। थ्व बुदिं लसताय् भिन्तुना निदर्शना च्वना, थौं तकया यात्राया निंतिं नं यक्व यक्व भिन्तुना दु छिकपिन्त। हजुर। हजुर। अले आः तकया थ्व यात्राया दौरान आः छगू ला झी वरिष्ठ समालोचक इन्द्र मालीजुं थ्व हाइकु विधायात हे झीगु नेवाः मखु ला साहित्य ख्यलय् परिचित या अथवा थुकेत अझ च्वन्ह्याकेगु धकाः यक्व हे वय्कलं उकेत चाहिँ छगू सक्रियता प्वंकादीगु खः, उकेत च्वन्ह्याकेत। उकेत छिकपिन्सं आः मनन यानाः धाये ला अथवा व हे ज्या, पूमवंगु ज्या छिकपिन्सं थुकथं थौंकन्हय् यक्व हे हाइकु च्वमिपिं अप्वः दयावइगु कथं हे छिकपिं च्वन्ह्यानाच्वनादीगु दु। आः तक यात्राया दौरानया चाहिँ अनुभव छकः निब्याकादी ला। सुभाय् रिताजी, अब दकलय् न्हापां मेट्रो एफएम रिताजीत जिमिगु बुदिंया लसताय् जुइत्यंगु ज्याझ्वःयात लुमंकाः थन छुं छुं खँ ब्याकेत सःतादीगुलिं सुभाय् बियाच्वना। नापं बुदिंया लसताय् भिन्तुनादीगुलिं नं सुभाय्। लसकुस। नेपालय् अथवा नेपाल भाषाया हाइकु यात्राया खँ ल्हायेबलय् चाहिँ झीसं हनेबहःम्ह श्याम सुन्दर सय्‌जुयात व ईश्वरानन्द श्रेष्ठजुयात लुमंकुसे मगाः। छाय्‌धाःसा नि नेपालय् हाइकु दुहां वःगु चाहिँ शंकर लामिछाने 2016 सालपाखे विक्रम सम्वत् 2016 सालपाखे न्यंकूगु खः। वयां इन्द्रमाली सरया रेफरेन्स स्वयेबलय् चाहिँ वयां 2 हप्ता लिपांनिसें ईश्वरानन्द सर व हनेबहःम्ह श्यामसुन्दर सय्‌जु सरपिसं चाहिँ हाइकु न्ह्याकूगु खः। अनं न्ह्याका वनालि 22 सालया आन्दोलन लिपा छुं भतिचा दिपाः वः थें वयाच्वंगु खः। वयां लिपा 1109 लय् जापानी हाइकुयात चाहिँ नेपाल भाषां अनुवाद जुइ धुंकाः चाहिँ हाइकुया पदार्पण अझ च्वन्ह्याना वन। च्वन्ह्याना वने धुंकाः चाहिँ 1125 पाखे चाहिँ तुयु पुंजु, इन्द्रमाली सरपिं फुक्कं जनाः चाहिँ नेवाः हाइकु मुना धयाः चाहिँ सफू पिहां वयेगु ज्या जुल। व धुंकाः चाहिँ इन्द्रमाली सरं योगदान यानादीगु चाहिँ यक्व हे जिमिसं नं लुमं, तर नेवाः हाइकु ख्यः पलिस्था जुइ धुंकाः इन्द्रमाली सर नाप जिमिसं छकः जक नापलाये खं, टेलिफोनय् नापलायेगु बाहेक प्रत्यक्ष रूपं छकः जक नापलाये खं। विडम्बना, वय्‌कःयात यक्व तःकःम्हय्‌सिनं नापलानाः हाइकुया ज्या यायेगु इच्छा दयाः नं वय्‌कः नाप यक्व सम्बन्ध स्वाके मफुत। अथे खःसां नं वय्‌कलं, वय्‌कःया चिकिचाहाकःगु खँ जिमित अझ नं लुमं। हाइकु च्वये अःपु, हाइकु जुइके थाकु धइगु चाहिँ वय्‌कःया कोट चाहिँ जिमिसं लुमंकाच्वनागु दु, फुक्कसितं नं थ्व हे धायेगु यानाच्वनागु दु। नेपाल सम्बत 1140 जुन 17 चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया पलिस्था जुइ धुंकाः चाहिँ छिं नकतिनि धयादी थें तुं किपाया लिधंसाय् सकल हाइजिनपिन्त चाहिँ हाइकु च्वकेगु फेसबुक ग्रुपया मार्फत उके व टाइमय् देय् तःखा ग्वयातःगु अर्थात् लकडाउनया इलय् जुइबलय् चाहिँ फुक्कसिनं थःथःगु उत्सर्ग अथवा थःथःगु भाव प्रकट यायेगु ज्या यानाच्वंगु खः। व उकथं सुरु जूगु थौंया दिनय् वयेबलय् चाहिँ 1400 सः नं मयाक नेवाः हाइकु ख्यःया फेसबुक ग्रुपय् चाहिँ दुजःपिं दये धुंकल। नियमित रूपं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हाइकु च्वयाच्वनादीपिं चाहिँ जिमिगु आकलन कथं चाहिँ 200 निसें 200 त्याथें ला धइगु चाहिँ 200या हाराहारी दये दु, 200 त्याथें जुइ धइगु व दु। व थ्व बिचय् चाहिँ आः थ्व नेवाः हाइकु ख्यःया पलिस्था लिपा चाहिँ अझ नं धायेगु खःसा हाइकु सफूया 1135-36 तक चाहिँ हाइकु सफू पिहां वयेगु चाहिँ जुयाच्वंगु खः। 1140 धुंकाः 4 दँ दत, 4 दँ फुइ धुंकाः चाहिँ थ्यंमथ्यं न्हय्‌गू च्यागू सफू चाहिँ पिहां वये धुंकल। उके मध्ये हाइकु ख्यःपाखें हे हाइकु ख्यः मखु कि हाइकुया सफू जक पिहां वल। उके मध्ये चाहिँ हाइकु ख्यलं चाहिँ प्राविधिक ग्वाहालि ब्यूगु सफू चाहिँ न्यागुलिं अप्वः दये धुंकल। उके प्राविधिक ग्वाहालि धइगु चाहिँ जिमिसं सःस्यूगु कथं चाहिँ थथे जुइमाः, अथे जुइमाः, व कोअर्डिनेसन यायेगु, अथे अथे ज्या यानाः चाहिँ यानागु चाहिँ अथे जुइ धुंकल। अझ नं मेमेगु पाइपलाइनय् दनि। उके मध्ये जिमित आः तक ताःगु चाहिँ व्यक्तिगत रूपं हाइजिनपिनिगु सफू पिकायेत ग्वाहालि यानागु ला दये दत। उके मध्ये श्यामसुन्दर सय्‌जुया सफू, लिकुनाच्वंगु सफू, दुसुनाच्वंगु सफूयात चाहिँ उजागर यानाः पित ब्वये फुगु चाहिँ जिमिगु छगू चाहिँ एचिभमेन्ट थें च्वं, उपलब्धि थें च्वं। उइत चाहिँ उखुन्हु कार्यक्रम ज्याझ्वः जूबलय् नं सकलसियां बांलाःगु ज्या जुल धइगु चाहिँ धयादीगु दु। उके छुं मगाःमचाः ला दइतिनि अझ। उइत परिमार्जन यानावनेगु ला दइ हे तिनि। व धइगु चाहिँ आः थ्व उ समय इलय्‌या श्यामसुन्दर सय्‌जुया हाइकु, थौंकन्हय्‌या हाइकु धइगु चाहिँ गय् खः धइगु चाहिँ व गाः मगाः, चाः मचाः स्वयेत चाहिँ अःपुइ थें च्वं। थ्व हाइकु ख्यःया निंतिं थुकथं झीसं छुं यायेमाः धइगु मतिइ गुकथं छिकपिन्के ब्वलं जुल, व छु कारण? व खला, उकेया छगू कथं ईया सदुपयोग खः। अबलय् देय् तःखा ग्वयातःगु अर्थात् लकडाउन जुयाच्वंगु इलय् चाहिँ छेँय् छेँय् मनूत कुनाच्वनेमाःगु इलय्, सकसितं नं सकस हे जुयाच्वंगु इलय् चाहिँ आः थ्व छगू चाहिँ साहित्यिक ज्या नं छुं यायेमाल, थौंकन्हय्‌या व 1140या तक नं चिबाखं व हाइकुया चाहिँ अप्वःसिया च्वयेगु, ब्वनेगु, न्यनेगु जुयाच्वंगु इलय् चाहिँ थ्व हाइकुयात नं छगू संस्थागत रूपं बीमाल धइगु चाहिँ खँ जुयाः चाहिँ जिमिसं फेसबुक ग्रुप मार्फत व सुरु यानागु खः। अथे जुयाः चाहिँ यक्व पासापिं नं मेमे विधाय् च्वनाच्वंपिं, साहित्य विधाय् च्वनाच्वंपिं नं हाइकु ला थथे ज्यू का धइगु चाहिँ वय्‌कःपिन्सं नं स्वयादिल। अथे व जुयाः हे थुके सकसिया चाहिँ सहभागिता, सकसिया ग्वाहालि चाहिँ थ्व थौं तक न्ह्याये फयाच्वंगु खः। हजुर। आः थ्व चाहिँ नि नियमित च्वइपिं निसः नं इपुल धकाः धयादिल ला। जिं तुयु जुयात निसः तयेत्यनागु जुल। वय्कःपिनिगु पति च्वयेगु शैलीया खँ ल्हायेगु खःसा, छिं न्हाचः नं सुरुवातय् वय्कलं नं धयादिल कि हाइकु च्वये अःपु तर जुइ थाकु धकाः हला। झीथाय् थःगु हे परिवेश कथं झीगु दइ नि, थाय् बाय् कथं धाये, उकी छुं च्वयेगु तरिकाय् नं ह्यूपाः वयाच्वंगु खः कि थाय् कथं झी भाय् ल्हायेगु शैली चेन्ज जूगु धाःथें छुं च्वयेगु शैली नं उकी नं ह्यूपाः वयाच्वंगु खः कि अथवा छु खः ला, व विषयलय् भचा कनादी ला। झीसं व गु न्हाचः श्रेष्ठजं धयादी चाहिँ गु झीपिं थः परिवारय् नाप च्वने मज्यू समय व अवस्था, श्रेष्ठ, जिपिं नं नापलाना मखु। व फेसबुकया, मेसेन्जरया मार्फत आः थ्व हाइकु चाहिँ झीपिं छेँय् छेँय् सुंक सुंक लानाच्वंगु। अले फेसबुक स्वयेगु बानी यक्व जुल छु। सकसियां युट्युब व फेसबुकया चाहिँ यक्व चाहिँ अथे जुल। अले उकी चाहिँ मनूतय्सं थःथःगु तालं हाइकु च्वयाहल मला। अले वय्कःपिन्त आधार मथें जितः ताल। अले श्रेष्ठलिसे खना, अले चाहिँ जिमिसं व मेसेन्जरं हे, झीसं थ्व चाहिँ छगू ट्र्याक हे माल धयागु पति चाहिँ वय्कःयात कन ला, अले वय्कलं नां छुं नं नेवाः हाइकु ख्यः धयागु चाहिँ वय्कलं झी ख्यः धयागु पति ला छगू सभा याःगु थाय् जुल। उकथं हिसाबं अले थ्व ठीक जू धयाः चाहिँ अले हाइकु च्व धयाः जक मजिल। आधार छु ले? अले व आधार, च्वइपिं ला न्हूपिं जुल। हाइकु धयागु छु गय् धयागु हे मस्यू जुल। क्वथाय् क्वथाय् च्वनाः अथें च्वयाच्वन। न्या, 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 उकथं यानाच्वन। छथाय् हयेगु निंतिं जक व तस्बिर तयाब्यूगु का। हजुर। अले व तस्बिर दुबलय् चाहिँ व सुधार जुल का। गय् कि आः व हाइकु व बिम्ब प्रतिबिम्ब अझ छुं मस्यूसां नं तर व किपालय् दुने च्वनाः चाहिँ इमिसं च्वयेगु चाहिँ कुतः यात। अले उकी नं झीगु नियम ला दु मला। अले व नियमय् नं, नियमय् झीसं अपाय्चं दुने थ्यंक चाहिँ नियम दुने चाहिँ दुहां मवंसे व गु किपालय् दुबलय् गु निभाः दइ, लः दइ, स्वां दइ, सिमा दइ, व प्रकृतिलिसे अले जीवन्त उकी गय् दु ला धयागु पति व रिजल्ट बीगु पति चाहिँ जिमिसं याना का। उकी चाहिँ 10म्ह मनूया चाहिँ थःगु किपा नं वइगु जुल। अले व थः उकी छाने जुयाः नं वःबलय् वय्कःपिन्त नं यः ताल। अले झन चाहिँ उबलय् चाहिँ अथे चाहिँ लगभग हप्तै दिनय् 100 जवान, 90 जवान धइथें व लकडाउन टाइमय् उकथं चाहिँ हाइकु चाहिँ च्वये वयाच्वंगु खः। अले व ट्रेन्ड आः तक नं वनाच्वंगु दु। वनाच्वंगु दनि। अले छुं वय्कःपिन्के च्वयेगु शैली सुधार वःगु परिस्थिति, सुधार ला याये निंतिं यानादीगु ज्याखँ त? हजुर। सुधार ला यक्व हे जूगु दु। जुनि, झी उर्मिला डंगोल नं वय्कः चाहिँ हाइकु नं प्रभावित खः। अथे तुं बेल्जियमय् च्वंम्ह अमात्य रुक्मिणी नं वय्कः नं, वय्कः प्रभावित खः। व उकी दुने हे खः, व लकडाउन दुने हे खः, ज्योति म्याम नं हाइकुलय् चाहिँ, खास ला वय्कः चाहिँ समालोचक खः। तर अय्सां नं हाइकुयात वय्कलं यक्व हे चाहिँ, यो इन्द्रमाली धुंकाः ला सेकेन्डय् चाहिँ ज्योति म्यामं चाहिँ स्वयाच्वंगु दु। अन्तर्राष्ट्रिय वय्कलं हाइकु गथे दु, गय् दु धयागु चाहिँ वय्कलं न्हिं न्हिं अध्ययन यानाच्वंगु दु का। झीगु थ्व हाइकु ख्यःया निंतिं अले वय्कःयात छकः समीक्षक जुमय् हयागु जुल। व लकडाउन टाइमय्, अले उ टाइमय् इन्द्रमाली सर व चाहिँ ज्योति दिदीया चाहिँ सल्लाहं नं चाहिँ थ्व चाहिँ न्ह्यानाच्वंगु। हजुर, हजुर। तर छम्ह समालोचक लँपु क्यनीम्ह नं माःगु हे जुल नि ला, उकी अभाव हे नं जुयाच्वं। अझ हाकनं थ्व न्यनेदु मेमेगु साहित्यिक विधायात सिबें हाइकु विधायात भतिचा महना थ्व मथू अथवा थ्व नं छगू छुं विधाया रूपय् छगू नाला कायेत नं भचा थाकुयाच्वंगु परिस्थिति नं दयाच्वंगु अवस्था मला। थ्व हे विधायात छिकपिन्सं च्वन्ह्याकेत चाहइच्वनादिल हला। झीगु समग्र नेवाः साहित्य ख्यलय् धाये, नेवाःतय्गु झीगु थःगु संस्कृति, संस्कार, झीगु मला जीवनशैली नाप थ्वया गुलि तक सम्बन्ध दु अथवा थ्व हाइकुया चाहिँ नि महत्व गुकथं स्वयाच्वनादिया? थुके चाहिँ अथे का परम्परागत हाइकु, थौंकन्हय् आधुनिक हाइकु दु, न्यू स्कुल अफ थट दु मला। परम्परागत हाइकुया हिसाबं चाहिँ अब ट्रेडिसनल हाइकु धाइ। उके हिसाबं चाहिँ जापानी शैली नापनापं झी स्वानावनाच्वंगु, जापानीतय् नं व ऋतु व मौसमया हिसाबं चाहिँ यक्व पानावंगु, झीथाय् नं अथे दु। इमि प्यंगू ऋतुया हिसाबय्, झीथाय् खुगू ऋतुया हिसाबय् जुल। हजुर। अथे हे तुं झीथाय् नखःचखः यक्व हे दु, नखःचखः नाप स्वाकाः नं वने ज्यूपति जुल। उकथं यानाः चाहिँ आः परम्परागत हाइकुइ नं वनाच्वंगु दु। अले नापनापं आधुनिक हाइकुइ नं थुकथं छुं भतिचा ट्रेन्डत, प्याटर्नत चेन्ज याः वयाच्वंगु दु। हजुर। अन्तर्राष्ट्रिय स्तरय् स्वयेबलय् चाहिँ the haiku foundation अमेरिकाय् चाहिँ 2008 थें सुरु जूगु खः, मला। अमिसं यानाबलय् आः थ्वयात चाहिँ चेन्ज यानावने माल धइगु चाहिँ इमिसं अध्ययन यानाच्वंगु दु, छुट नं बियाच्वंगु दु धायेमाल। थौंकन्हय् धायेमाल धाःसा छगू लाइनय् नं हाइकु च्वये ज्यू, स्वंगू लाइनय् मखु, 5-7-5 जक मखु, मेकथं नं वने ज्यू। अले मेगु चाहिँ प्यंगू लाइनय् नं च्वये ज्यू धइगु चाहिँ अज्याःगु खँत वयाच्वंगु दु। अथे खःसां नं जापानी शैलीया, जापानं उद्गम जूगु जूगुलिं चाहिँ जापानी शैलीया वनेबलय् चाहिँ 5-7-5 हे चाहिँ ठीक खः। उके छगू हे निगू खँ चाहिँ छु दु धाःसा नि, सिलेबिक फर्म्याटय् वनेगु कि आखः ग्वलं वनेगु धइगु खँ दु। जापानं सुरु जूगु ला सिलेबिक फर्म्याटय् खः थें च्वं जिं स्यू कथं। हजुर। तर आः झी साउथ एसिया चाहिँ आखः ग्वलं चाहिँ ज्या यानाच्वन। बंगाली भाषां, हिन्दी भाषां, नेपाली भाषां, खय् भाषां, अथे नेवाः भाषां, मैथिली भाषां झीथाय् दु, नाप नापं झीसं स्यूपति भाय्‌तय् चाहिँ आखः ग्वः हे ल्याखा जुयाच्वंगु दु। आः थुइत चाहिँ छगू हे धारय् यंकेत चाहिँ झीथाय् जक मखु, नेपाल भाषा ख्यलय् जक मखु, मेमेगु भाषाय् नं दु। मेमेपिं नं अथे हे जुयाच्वंगु दु। सिलेबिकय् वनेगु कि गथे वनेगु धइगु चाहिँ। तर थौंकन्हय् लिंग्विस्टिक फर्म्याटय् वनेबलय् चाहिँ सिलेबल धइगु, सिलेबिक धइगु हे मस्यूपिं यक्व दयावः थें जुइ धुंकल। अथे जुयाः चाहिँ थ्व आखः ग्वः हे पाय्‌छि धइगु चाहिँ नेवाः हाइकु ख्यलं चाहिँ कयाच्वनागु दु। उइत चाहिँ उके मध्ये नं नेपाल भाषा चाहिँ एकाक्षरया भाय्‌लय् तःमिगु भाय् जूगु जूगुलिं थुइत चाहिँ आखः ग्वलं न्ह्याका वनेमाः धइगु चाहिँ छगू कथं जिमिगु मान्यता दयाच्वंगु दु। व नाप नापं तुं आः गय्‌कि न्हाचः छिं धयादीथें समीक्षक जूपिं, आः मोडर्न हाइकुलय् चाहिँ आनन्द दाइ नं दु, डाक्टर आनन्द जोशी नं दु, वय्‌कलं अभियान हे यानाच्वंगु दु। अथे हे तुं मेमेगु नं व थ्व छ्याःफय् याः धाइ नि झीसं, मला, छ्याःफय् याःबलय् चाहिँ उखुन्हु श्यामसुन्दर सैंजुया सफू विमोचनबलय् आनन्द दाइनं नं श्यामसुन्दर सैंजुया चाहिँ परम्परागत हाइकु व थौंकन्हय् मोडर्न हाइकुया चाहिँ थ्व पुल जुयाबिल। सेतु जुयाबिल। अय्‌जुयाः चाहिँ थुके चाहिँ यक्व ज्ञान दइ नं धयाच्वनादीगु दु वय्‌कलं। व कथं यानावनेबलय् थ्व प्यदँया दौरानय् चाहिँ भाषाशास्त्रीया कथं चाहिँ ज्योति म्याडम नं वय्‌कलं नं ग्वाहालि यानाच्वंगु दु। अथे डाक्टर सुन्दरकृष्ण जोशीजु नं यानाच्वनादीगु दु। साहित्यिक कथं चाहिँ डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार जुल। ध्रुव मधिकर्मीजु जुल, वय्‌कःपिन्सं नं ग्वाहालि यानाच्वंगु दु। नाप नापं मेगु छगू एचिभमेन्ट धइगु चाहिँ संस्थागत रूपं धायेबलय् थौंकन्हय् बौद्ध हाइकु धयाः चाहिँ झीसं कम्पिटिसन याना। उकियात ग्वाहालि चाहिँ लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया बौद्ध अध्ययन संकायपाखें चाहिँ कोलाबोरेसन जुयाः चाहिँ टेक्निकल्ली जिमिसं याना, वय्‌कःपिनिगु चाहिँ फाइनेन्सियल एसिस्टेन्स जुल। उकिं यानाः नं ज्या, बौद्ध ख्यलय् नं नेवाः हाइकुया चाहिँ रिफ्लेक्सन चाहिँ खनेदत धइगु चाहिँ जिमिसं थुइकाच्वनागु दु। थ्व कथं वनेबलय् चाहिँ विवाद चाहिँ हाइकु विषयलय् विवाद मखु कि बहस धायेमाल मला। खय् भाषाय् नं दु, नेवाः भाषाय् नं दु, मेमे भाषाय् नं खनाच्वना। तर आः थ्व इलय् वयाः चाहिँ हाइकु चाहिँ उपविधा जक मखुत, काव्य उपविधा जक मखुत, हाइकु नं छगू मूल रूपया साहित्यिक विधा खः धइगु चाहिँ मनन यायेगु चाहिँ बिस्तारं अप्वया वंगु दु। व स्वयेबलय् चाहिँ जिं स्वयेबलय् नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ हाइकुयात, हाइकु विधायात स्थापित यायेगु अथवा जुइगु चाहिँ लँपुइ दु थें च्वं। हजुर, अवश्य नं। आः थ्व न्हून्हूपिन्सं न्हाचः नं धयादिल, छगू लाकं तप्यंक प्रत्यक्ष रूपं नाप मलासें हे थ्व च्वयेगु सुरु याःपिनिगु निंतिं हे नं छिकपिन्सं थुलिमछि लँपु क्यनादिलसा छथासं हयाः उके कार्यशाला गोष्ठी थें यानाः हाइकु गुकथं च्वयेगु धकाः अथवा सुयागु हाइकु चाहिँ नि छगू झीसं ब्वंकी, उकेपाखें चाहिँ थःके सुधार हे फइ धइगु पति कथंयागु नं झीसं दुने कलेक्सन यानाः व सकसित बियाबिल धाःसा नं उकिं नं ला बीत नं थाकु मजू थौंकन्हय् मखुला। छगू दइ नि झीसं बांलाः आः थ्व झी नकतिनि छिं धयादिल एकाक्षरया कारणं यानाः झी नेवाःत उकी सम्पन्न जूगु कारणं थ्व अझ विधा झीगु लागि अझ अप्वः ल्वः मखुला। छगू नं थ्व हरेक कथं ज्ञान दयेमाःगु जुल च्वइपिन्के नं। ज्ञान ला अध्ययन ला दयेमाल। छगू थःगु भावनाया नाप नापं आखःग्वः उलि दुने च्वनेगु छगू जुल। झी हानं नेवाःतय् गुलि गुलिसिया तुतिपालिसा गन मखुला दय्‌के अज्याःगु छगू नं यक्व हे चिज उकी नं एकरूपता मदयाच्वंगु अवस्था ला दु जुल नि। व समग्रय् चाहिँ एकरूपता हयेगु लागि नं गुकथं पहल यायेमाः थें च्वं? भाषागत खँय् ला जिं स्वयेबलय् आः थ्व काव्य विधा चाहिँ अज्याःगु अपचलन धायेबलय् कि अज्याःगु ट्रिक्सत ला दये दु, म्ये च्वइपिन्के नं दु, गजल च्वइपिन्के नं दु, अज्याःगु फुक्कं दु। तर स्थायित्व रूपं चाहिँ झीसं चाहिँ व विसर्गतय् व तुतिपालिया चाहिँ व सैद्धान्तिक उइत चाहिँ आः झीसं जिं च्वयेगु नं मिले मजुइफु कन्हय् चाहिँ उइत नं आः जिं ट्रिकी कथं याये फु। तर व विसर्गतय् व तुतिपालिया व शिरबिन्दुतय् व चन्द्रबिन्दुतय् चाहिँ झीसं त्वःते मज्यू। झीगु भाषाया मौलिकता वया थें च्वं। उकी मध्ये अझ नं प्रशिक्षित याये माःपिं थौंकन्हय् छगू ट्रेन्ड वइच्वंगु अःपुक नेपाल भाषा च्वयेगु चाहिँ व ट्रेन्ड चाहिँ झीत चाहिँ उकिं चाहिँ बांलाका यंकी मखु थें जितः ताः। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं च्वयेगु भाय् धइगु चाहिँ झीसं विसर्ग तयाः च्वयेगु खः, तुतिपाला च्वयेगु खः, गन ब्वय्‌केमाः, गन पालि धइगु चाहिँ व हानं छकः सीके माली धुन जि। शिरबिन्दु, चन्द्रबिन्दु नं तयाः वनेमाः धइगु चाहिँ मान्यता दु। अब व कथं वनेबलय् चाहिँ अब विचलन ला फुक्क भाषाय् नं दु, म्ये च्वइपिन्के काव्य विधा धायेमाः का मला। अय्‌जूगुलिं चाहिँ थुइत चाहिँ यक्व विवाद म्वासे, व भाय्‌लचंया चाहिँ छगू सिद्धान्त दु, व सिद्धान्तय् च्वनाः छगू तका चाहिँ जुइधुंकूगु खः। हानं यायेमाःसा अय् वर्कसप यायेमाल, सेमिनार यायेमाल, व यानाः चाहिँ यानाः वनेमाः। अथे हे तुं आः थ्व इलय् चाहिँ हाइकु गय् यानाः च्वयेगु, हाइकु छु जुइमाः धइगु चाहिँ थीथी बहस हे वइच्वंगु पति खँत कलेक्सन यानाः आः थ्व नेवाः हाइकु ख्यःया सैद्धान्तिक रूप चाहिँ थुकथं वयेगु धइगु चाहिँ जिमिसं भतिभतिचा उके ज्या न्ह्याकाच्वनागु दु। उइत भचा टाइम कयाच्वना जि। व वये धुन कि कन्हय् नेपाल भाषा हाइकु च्वयेगु चाहिँ छगू सिद्धान्त थ्व धइगु चाहिँ सकसिगु सहमतिया रूपय् वयेमाः धइगु चाहिँ खँ दु। व याना वने फत धाःसा अले हाइकु च्वयेत उके किगो छु दइ, किरेजी छु दइ, अले मेमेगु छु छु माः, ऋतु गन दइ, बिम्ब गन दइ, प्रतिबिम्ब गन दइ, अज्याःगु खँ चाहिँ झीसं तया वनेमाः थें च्वं। हाकनं थुके दुग्यंक झी दुहां वनेगु। आः न्हापा चाहिँ नि च्वइपिं अथवा थुके प्रति आकर्षित नि यायेमाःगु दु धइगु हिसाबं चाहिँ सुनादी जुल। अथे खयाः नं आः झीसं बांबांलाःगु हाइकुत ला व खँ नं दत नि खला। भावना खः, मनोविक्षेप बाना वनाच्वंगु जुल। आः पलख झी दिपाः कायेगु ई जूगु दु। मेट्रो एफएम 96.6 मेगाहर्जसं थुगु ज्याझ्वः न्यना वयाच्वनादीगु दुगु जुल। थौं झीसं नेवाः हाइकु ख्यःया प्यदँ 75दँ क्यंगु लसताय् थ्व विशेष ज्याझ्वः ज्वनाः छिकपिन्त नापलाः वयाच्वनागु खः। अले थ्व हाइकु विधा धइगु हे झीगु नेपाल भाषा साहित्य ख्यःया निंतिं तसकं हे अझ छगू झीसं नाला मकासे मगाःगु पति विधा नं जूवंगु प्रसंग ला झीसं न्यना थप झीसं अझ नं थ्व विषयसं कुले पलख झी दिपापाखे वने। सझ्याः तिकिझ्यालं बांलाःगु येँ देय्‌यात। येँ महानगरपालिकाया सार्वजनिक अपिल। छेँया फोहोर सतक चुक्क गल्ली वांछ्वयेगु गैर कानुनी खः। थथे यात धाःसा येँ महानगरपालिकां छितः 15 द्वः तका तक बँ पुइके फु। येँ महानगरपालिका वातावरण व्यवस्थापन विभाग टेकु। छिगु सः, छिगु सः, वइगु सः, झीगु सः, छिगु सः, छिगु सः, वइगु सः, झीगु सः, झी सकसिगु मंकाः सः, थ्वय्‌केगु केवल थ्व मेट्रो एफएमया दबू खः। झी सकसिगु मंकाः सः, मेट्रो एफएम 96.6। दिपाः लिपा लिपा ज्याझ्वलय् दुनुगलंनिसें हाकनं नं लसकुस यानाच्वना। येँ महानगरपालिका न्ह्यब्वया मेट्रो एफएम 90.6 मेगाहर्जसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः साहित्य ख्यः, साहित्य ख्यः ज्याझ्वलय् नेवाः हाइकु ख्यःया विषयसं खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु दुगु जुल। 4 दँ फुनाः 5 दँ क्यनीगु अवस्थाय् तक वःबलय् आपालं ज्याखँत जुइधुंकूगु दु। आः झीसं थ्व ई थुलिया दुने झीसं फुक्कं खँ ला झीसं सीकेत अझ थाकुइ, हानं हानं लिपा लिपा ज्याझ्वलय् नं झीसं ल्यंके माली। विशेषं आः वइगु शनिबार जुइत्यंगु ज्याझ्वःपाखे उकिया तयारीया विषयसं भचा कुलादी ला? थ्व छिं न्हाचः धयादी थें बुदिं ला थौंया खः वास्तवय् चाहिँ जुन 17 खुन्हु। तर आः सकसिया सहजताया कारणं चाहिँ थौंया चाहिँ जिपिं थःथःपिं च्वनाः चाहिँ अब सं काय् कार्यक्रम चाहिँ जिमिसं याये। सार्वजनिक रूपं कार्यक्रम यायेत चाहिँ थौंया बुदिंया लसताय् आः वइगु शनिबार ज्यापुन्हि खुन्हु अशोक हलय् छता त्याः इलय् चाहिँ मुनेगु चाहिँ कोसिस यानातयागु दु। उकी व ज्याझ्वलय् चाहिँ विशेष कथं निगू ज्याझ्वः जुइ। छगू चाहिँ नेवाः हाइकु हानं धयाः चाहिँ थुसियां 2 दँ न्ह्यःनिसें मरणोपरान्त इन्द्रमाली सरयात चाहिँ लःल्हानागु खत। हजुर। थ्व हे निरन्तरता बीमाः धयागु चाहिँ खँ वं दछि दँय्‌दसं यायेबलय् चाहिँ थुकी भ्यालु उलि दइ मखु ला धयाः भचा दिपाः कयाच्वनागु खः। थुसी चाहिँ हनेबहःम्ह डाक्टर आनन्द जोशीयात चाहिँ जिमिसं नेवाः हाइकु हनाया कथं चाहिँ हनेगु ज्या यानागु जुल। आः वय्‌कलं फर्चुनेटली थ्व इलय् चाहिँ नेपालय् दु। वय्‌कः अमेरिका व नेपालय् चाहिँ वये वने यानाच्वंबलय् वय्‌कः दुबलय् याये दु चाहिँ बांलाः वये जुल। व धुंकाः धयागु चाहिँ थ्व हाइकु ख्यःया बुदिंया, अले हाइकु वाचन हे मदये चाहिँ जुइ मखु धयाः चाहिँ नेवाः हाइकु वाचनया नं ज्याझ्वः तयागु दु जिमिसं। हजुर। उकिया लागि चाहिँ उखुन्हु सुचं बियाः चाहिँ वंगु 20 गते तकया ई बियाः सकल इच्छा दुपिं हाइजिनपिन्त चाहिँ न्यापु न्यापु हाइकु दुतिनागु दु जिमिसं। हजुर। न्हाचःनिसें झीसं खँ ल्हाना थें तुं फुक्कं न्यापु हाइकु न्यापु हे नं उकी बेस्ट अफ टु न्यापु मध्येलय् बांलाःपति निपु निपु हाइकु वाचन याकेगु धयाः चाहिँ जिमिसं स्यूगु कथं जिमिसं जिमिगु मान्यता ब्यूगु कथं निपु निपु हाइकु ल्ययेगु दु। व हाइकु सकलसित नं 40म्ह हाइजिनपिन्त चाहिँ व छ्वये यानाच्वनागु दु, ब्वनापौ नं छ्वये यानाच्वनागु दु। हजुर। वय्‌कःपिन्सं हाइकु वाचन यानादी। अथे हे तुं आः थ्व दौरानय् चाहिँ कोलाबोरेसनय् ज्या यानागु चाहिँ गय्‌कि लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालययात नं हनापौ छगू लःल्हायेगु। अथे हे तुं थ्व हनेबहःम्ह अमिता लक्ष्मी सय्‌जुयात वय्‌कःया बाःयागु सफू पिकायेत गु जिमित भाला बियादिल, जिमित विश्वास यानादिल, वय्‌कःयात नं छगू हनापौ बियादीगु दु। हजुर। व नाप नापं थुसिनिसें जिमिसं चाहिँ छुं भतिचा परिवर्तन यानागु दु। थुसियां 3 ला 4 ला न्ह्यः तक चाहिँ जिमिसं तदर्थ समिति नं तुं हे सञ्चालन यानागु दु। थुसिनिसें अथवा बुदिंनिसें चाहिँ पूर्ण रूपं हे संस्थागत रूपं वनेमाल धयाः चाहिँ नया न्वकू, छ्याञ्जे, दांभरियो चाहिँ व यानागु दु। व नाप नापं तुं सल्लाहकारपिं नं जिमिसं प्यम्हेसित ल्ययागु दु। व वय्‌कःपिन्त नं म्हसीका बिया थें तुं ज्या जुइ। हजुर। थ्व ज्याझ्वःया मू पाहां चाहिँ यल महानगरपालिकाया हनेबहःम्ह नगर प्रमुख चिरबाबु महर्जनजुं चाहिँ ई बियादी धुंकूगु दु। हजुर। थ्व यानावनेबलय् चाहिँ करिब करिब 2 घण्टा चाहिँ सिधय्‌केगु चाहिँ जिमिगु कुतः खः, तर 2.5 घण्टा तक वनी ला अनुमान चाहिँ आः यानाच्वनागु दु। न्ह्याःसा छिं कना जक दीबलय् ज्याझ्वलय् थ्यंगु सरह थें च्वंक छिं कनादिल। ताःलायेमाः ज्याझ्वः, अले आः झी करिब करिब अन्तपाखे वये धुन। उकिं आः झीगु भाषा दुने थ्व नेवाः भाषाय् चाहिँ नि थ्व हाइकुया महत्व थःगु थासय् दु। अझ नेपालय् हाकनं थःगु थासय् दु। समग्र दक्षिण एसिया मेगु कथं दु जुइ। झीगु नेपाल भाषाया हाइकुयात चाहिँ गुकथं चाहिँ स्वयाच्वंगु दु अब समग्र अन्तर्राष्ट्रिय स्तरय्? थुकथं स्वयेबलय् चाहिँ छगू इलय् चाहिँ इन्द्रमाली सर, डाक्टर आनन्द जोशी सरपिं दुबलय् चाहिँ नेवाः हाइकु निलापौ धयाः चाहिँ नियमित रूपमा 22 अंक कि 23गू अंक होला मला। व जूबलय् चाहिँ यक्व तापाक मखुसां नं उके व टाइमय् चाहिँ भर्चुअल मिटिङ मजुइ, थाकु टाइमय् नं इन्डिया तक वनाः नं कोलाबोरेटिभली छगू कथं विशेषांकया रूपमा हिन्दी हाइकु नं वल। हजुर। अले इन्डिया नं नेपालया चाहिँ बांलाःगु हाइकु तयेगु हिन्दी भाषा नं अनुवाद चाहिँ जिं चाहिँ पत्रिका मार्फत जक स्यू जुल। अब तुइ दाइपिन्सं चाहिँ उके प्रत्यक्ष रूपं भोगे याःपिं जुल। अथे हे तुं हाइकु फाउन्डेसनय् वनेत चाहिँ जिमिसं थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस धइगु चाहिँ अप्रिल 17 धया, थ्व हे नेवाः हाइकु ख्यः वये धुंकाः दच्छि लिपा तिनि सिल। दच्छि लिपा स्यू धइगु चाहिँ आनन्द जोशी, डाक्टर आनन्द जोशी चाहिँ इन्टरनेसनल हाइकु डे धइगु चाहिँ अप्रिल 17 ला थ्व छखुन्हु छुं छुं याये माल धइगु चाहिँ रजिस्टर रूपमा चाहिँ संस्थागत रूपमा नेपालय् अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 माने यायेगु धइगु चाहिँ नेवाः हाइकु ख्यलं नं धया, सकस्यां धयाच्वंगु दु। तर गुलिं गुलिंसां जिमिसं नं यानागु धइगु चाहिँ अब खँ दु, तर आधिकारिक रूपमा चाहिँ खः धइगु चाहिँ आनन्द जोशी सरं व मेमेपिन्सं नं धयाच्वंगु दु। व नाप नापं उखुन्हु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस खुन्हु झीसं नेपाल भाषा मंकाः खलः यला नाप जानाः चाहिँ यानागु ज्याझ्वः, हाइकु वाचन ज्याझ्वः चाहिँ the haiku फाउन्डेसनय् रिकर्डेड हे जूगु दु। सायद व चाहिँ न्हापांगु मखुसां न्हापांगु मध्यय् छगू जुइ फु। स्तरीय रूपं चाहिँ अब अझ नं जिं डाक्टर आनन्द जोशीया खँग्वः त्यासा कयाः धाये कि दक्षिण एसिया हाइकु विधा चाहिँ नेपाल भाषाया हाइकु चाहिँ अझ नं तःधि तिनि। सर्वोत्कृष्ट ला चाहिँ मजुइ फु, तर तःधि हे खः। जापानी धुंकाः चाहिँ नेवाः हाइकु हे खः। अब छगू न्हाचः झीसं खँ ल्हाना थें तुं एकाक्षरया धनी भाय् जूगुलिं नं जुइ फु। हजुर। थथे जुयाः चाहिँ थुइत अझ नं झीसं भतिभति अध्ययन अनुसन्धान यानाः बांलाक कुतः याना वन धाःसा एसिया जापान लिपा अथवा जापान सरह हे झी जुइ फइ धइगु चाहिँ अपेक्षा दु। धाःबलय् अझै झीगु चाहिँ नि जिम्मेवारी तःधं। हजुर। थुके आः भावी योजना छु दु ले सर छिगु? आः भावी योजना धइगु दकलय् तःधंगु ला न्हाचः झीसं खँ ल्हाना थें तुं हे व सर्वमान्य छगू दस्तावेज दय्केगु खः, हाइकुया सिद्धान्तया बारे। व दय्का वने फत धाःसा जिल, तर आः झीगु क्षेत्रय् हानं मयल कि यः मयः, यल कि तसकं यःपति चाहिँ ट्रेन्ड नं दु। उइत अथे मयासें चाहिँ सर्वमान्य छगू चाहिँ सिद्धान्त दय्का वने फत धाःसा, उके गुलिं जिं कम्प्रोमाइज यायेमाली, गुलिं छिं कम्प्रोमाइज यायेमाली, गुलिं सुनां कम्प्रोमाइज यायेमाली धइगु मेगु खँ। व याना वन धाःसा नेवाः हाइकु, नेपाल भाषा ख्यलय् हाइकु साहित्ययात चाहिँ अझ तःजिका वने फइ। व हे नाप नापं चाहिँ अनुवादया ट्रेन्ड नं आः भतिभति सुरु जुयाच्वंगु दु। व ट्रेन्डत चाहिँ अप्वः यंकाः चाहिँ मेमेगु भाषा विदेशी झीगु हे देशय् नं मैथिलीनिसें छु छु भाय् दु, 124, 124 गू भाषाय् अनुवाद यायेत लायक जुइ। अले व हे तुं बियोन्ड the border नं वने फइ, देशं पिने नं पिहां वने फइ। थन धायेलाक सर, ठ्याक्क लुमंसे वल, थ्व हाइकु ला म्ये रूपय् न्यंकेगु चलन, वाचन यायेगु हे वःगु खः धकाः नं झी समालोचक इन्द्रमाली सरं धयादीगु नं खः हला। अले जापानय् ला उकथं नं न्ह्याना हे च्वंगु दु धकाः धाल। झीथाय् आः गु छगू आखलय् नं अर्थ दु धायेबलय् ला लय्‌तय् नं छिनेगु जुइ। अझ। अले हानं झीपिं आः व हाइकुया फर्म्याटय् दुहां वनाच्वंबलय् हाकनं गुलिसं गुलिसं हाइकु खयाः नं लय्‌तय् मछिंगु नं अवस्था नं दु। मला, थुकियात चाहिँ गुकथं स्वयादी? ओके, चाहिँ तुइ दाइनं धयादिसँ। झीसं चाहिँ आः व झी थ्व, आः व म्ये धयागुपट्टि अप्वः चाहिँ जोरी जुइ जुल। झी थ्व बिजोरा मला। आः व बिजोरा धाःसा आः थ्व लसय् वनीबलय् अनुप्रासय् वयेमाः। अले अनुप्रासय् हाइकुलय् चाहिँ झीसं चाहिँ अनुप्रासय् तयेबलय् चाहिँ एकदम थाकु का। थाकु, अले व म्ये लय् ज्वंकः वनेत चाहिँ थाकु का। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ कम जक पिहां वइ धइगु चाहिँ जिं चाहिँ जिगु सोच दु, मला व। हजुर। हाइकुयात चाहिँ इन्द्रमाली सरं चाहिँ झी लसय् हनाः चाहिँ हाइकु च्वयेमाः धयाः धाःसां नं तर चाहिँ च्वये चाहिँ फइ थें जितः मताः। तर आः व कोसिस यानावन धाःसा हाइकुया जक म्ये दय्‌कावने धयाः चाहिँ मेहनत यात धाःसा ला मफइ ला मखु। तर चाहिँ आः झी च्वयाच्वनापिन्सं, आःया ट्रेन्डय् च्वयाच्वनापिन्सं चाहिँ हाइकुयात चाहिँ म्ये धाले यायेत चाहिँ तसकं टाइम लगे जुइ। छन्दय् म्ये च्वयेबलय् झीसं लय् वःपिन्सं जक छन्दय् च्वये फइ धाःथें, आः हाइकु च्वइपिन्के नं छगू लय् नं दत कि व सम्भव नं जुल। लसं हंकाः हाइकु च्वयेबलय् व नं जुइ जुइ सम्भव। लसं जक हंकाः नं मखु, हानं उके चाहिँ झी व प्रकृतिलिसे एकदमै स्वयेमाः थें जुइ मला। झी म्ये चाहिँ व प्रकृतिया माः धइगु मदु मला। अले व बिम्ब जक दयाः नं, अथे प्रतीक दयाः नं का। तर चाहिँ थ्व हाइकुलय् चाहिँ व झीगु चाहिँ थ्व हाइकु धाःपट्टि चित्रमय चाहिँ छम्ह आर्टिस्टं चित्र तयेबलय् चाहिँ गु रंग प्रयोग याइ नि। ह्याउँगु वांगु, वांगु तयेमाःथाय् ह्याउँगु तल ला व म्ये हे बने जुइ। अय्‌जूगुलिं व वांगु थाय् वांगु हे तये फय्‌के माः जुल। म्ये हालेगु झन् हे थाकु जुइ। थाकु जुल। अय्‌जूगुलिं व झीसं व यायेत चाहिँ भतिचा झीसं टाइम हे कयातःनि। उकी मध्ये ला वय्‌कलं म्येया फर्म्याटय् हाइकु च्वयादीम्ह नं खः, छिं नं हाइकुया म्ये नं हालादीपिं खः। मला, उकी अनुभूति ला थःथःपिंके दु जुल। तर नं वय्‌कलं धयादी थें तुं हाइकुयात चिना यंकेबलय् चाहिँ व छगू हे खँग्वः थें जुइ। हाइकु धइगु चाहिँ स्वंगू स्ट्यान्जाया अलग अलग हे फिलिङ वयेमाः जुल, म्येयात भचा असम्भव ला दु मखु। हाइकुया प्लेटफर्म स्वंगू निं खने दत, छगू वाचन यायेगु मखु निंतिं छिकपिन्सं आः चूलाका च्वनादीगु दबू। मेगु धइगु आः सफू जुइफु, पित पित, मखु ला, प्लेटफर्म। मेगु धइगु हानं अडियो नं जुइफु जुल। आः तुं भिडियो जुल। भिडियो नं जुल, हजुर। हजुर, थन थ्यंक झायादिल, हला, झी अप्वः खँ ब्याके मखन, अय्‌नं नं गुलि खँ ब्याका उके झी सन्तुष्ट जुइ, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थन थ्यंक झायादिल, हाकनं छकः दुनुगलं छेँ भिन्तुना दु, उत्तरोत्तर प्रगतिया कामना दु। हाकनं छकः छितः सुभाय् बी, आः थ्व ज्यापुन्हि खुन्हु आः शनिबार चाहिँ छितः नं निम्ताय् जुल, मेट्रो एफएमत नं निम्ताय् जुल, अले सकल न्यनामि पासापिं भिजुअल मार्फत स्वयाच्वनादीपिं, लाइभय् स्वयाच्वनादीपिं सकसितं नं छता इलय् अशोक हलय् ज्यापुन्हि खुन्हु शनिबार थ्यंकेत इनाप याये। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु। ज्यू न्यनामि भाजु मय्‌जुपिं अवश्य वय्‌कःपिनिगु इनाप ला छिकपिन्सं नकतिनि न्यनादीगु जक मखु, लिपा हाकनं स्वयादीबलय् नं खनी तिनि, झायादी धइगु आशा कासें थौंयात थ्व साहित्य ख्यः थन हे क्वचाय्‌काच्वना। छिकपिंपाखें नं छुं न्ह्यसः काये ला धकाः सुरेशजीं धयागु खः, भचा प्राविधिक रूपं व सम्भव मजूनि, क्षमा नं फ्वनाच्वना। दुनुगलंनिसें सुभाय् दु, ज्याझ्वः न्यनादिल, ग्वाहालि यानादिल, अले थन थ्यंक झायादिल छिकपिन्त नं हाकनं छकः दुनुगलंनिसें सुभाय् दु। आपालं आपालं सुभाय् छितः नं, मेट्रो एफएम परिवार। हजुर, न्यनामि भाजु मय्‌जुपिं, आः थ्व पलख लनाः नेपाल भाषाया बुखँ ज्वनाः नापलाः वयेगु बचं बिसें आःयात जि रिता नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। बाय्, सुभाय्।